आप जम्मो संगवारी मन ला आज बिहान के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो, आशा करत हौं सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त देख सकत हो संगवारी हो, बादर डहर पूरा पंडरिया गे हवे, मतलब कोनो डहर अइसे नइ लगत हे कि बादर हर छांट ही कहूँ। पूरा रात ले गिरे ला शुरू करे हवे हमर गांव डहर। आप मन के गांव तरफ कइसन ह मौसम हवे? अउ ओसन ही डोंगरी डहर पूरा पानी गिरत हे, अउ एदे घर डहर गिरत हवे। अउ साथ म बिजली फटरई घलोक होवत हवे। अइसन हमन तो पूरा जतका भी बग बत्तर हे, धान, उर्दी, जोंढरी, उर्दी, हिरवा, सबे हर सरही कहूँ लागत हवे, जादा पानी म गलही। अब एदे देख सकत हा, दाई हर फिर आज मछरी धोवत हे। एला हमर पड़ोसी घर के मन दे हवे। कल दूसरे पड़ोसी झी मन दे रहिन, आज दूसरे झी मन दे हें। त आप मन के गांव तरफ कइसन हे, जादा बझा डारथा, मछरी पकड़ डारथा, त आरा पड़ोसी मन ला बांट के खाता के नहीं? अउ देख सकत हा, कतका सुग्घर दिखत हे, कोतरी कोतरी हवे। अउ ए हरे तेन बामी, बामी नो हे, मोंगरी के पीला ए। अभी वह बाढ़ रथे, तब बड़खा दिखथे। त आप मन के गांव डहर का का अइसने मछरी देखे ला मिलथे? अउ चला, अभी बिहनहा दाई मौसी मन पकड़ के लाए हें, तेला देखावत हंव। त एदे एमा हवे दाई के अउ मौसी के भांचा मन के लावल मछरी। देख सकत हे, छोटे छोटे हवे, बढ़िया रुद रुद ले दिखत हवे। अउ एदे उदगत फुदगत हे, तेन मन खोकसी गरई आय। त आप मन के गांव तरफ खोकसी गरई मिलथे के नहीं? अउ ए करहिया म हवे कुम्हा छतनी, मतलब कुंवार मुड़थे तेन छतनी, मतलब मशरूम। एला पैरा वगैरह म नइ उगाहन न, मतलब बनावटी तरीके से नो हे, एहा प्राकृतिक उठे रहिस हे। हमार बारी के एक ठी साजा पेड़ रहिस हे तेन जहा। त इसने आप मन के गांव तरफ उठथे कि नहीं कि मतलब कुछ दवाई वगैरह कुछ विधि से आप मन उगाथा छतनी? अउ बढ़िया तरुआ रंधा हवे। पहिली नइ चुरे रहिस त अतिकन दिखत रहिस हे, अउ एदे ससक के बढ़िया थोड़किन हो गे हवे। अउ संगवारी हो, एदे आधा कुम्हा छतनी हर घमेला म हवे, आधा ला जेन आप मन देखे होइहा साग रांधे रहेन, अउ एदे आधा हर एदे धोआवत हे। एला हमर गांव ले लगभग 6-7 किलोमीटर दूरिहा अखरा डांड़ कोंचारा लेगहूँ। काबर कि मोर बड़े दाई, बड़े ददा, दीदी, भैया मन मोला फोन कर रहिन हे। अउ काबर फोन कर रहिन हे, तेला मैं ह उहाँ जाके बात बताहूँ। तब तक के ब्लॉग म बने रहिहा। अउ एदे देख सकत हा, अभी इमन बढ़िया नइ छतनार होए हे अउ नइ बाढ़े हावे। अउ एला नइ उठा हवन, काबर कि थोड़किन अउ बाढ़ जसिस त उठाबो करके। त देख सकत हा, ध्यान से देखे त बले दुरिहा ले फैले हावे हमर बारी म, जेन साजा पेड़ कथे तेखर तरी म हावे, कतका सुग्घर ले दिखत हावे। जेन डोहड़ी डोहड़ी हावे, तेन मन कुम्हा छतनी आय। ध्यान से देखे त बढ़िया दिखान देथे। पूरा उहाँ तक जामे हावे, उठे हावे। त आप मन के गांव तरफ के बारी म अइसन ही उठे रथे के नइ उठे रहे? त संगवारी हो, एहा एक प्रकार के प्राकृतिक साग ए, अउ बाजार हाट म घलोक बेचात रथे। त लेवन हमन पइसा देके बिसाथें। हमला तो बिसाए ला नइ परे, काबर कि एहा खुद हमर बारी म जामे हे। अउ जइसे नइ जामे रहे, त आरा परोस के मन, कोनो गांव के मया दया मन उहर गांव डहर उठे रथे, त पहुंचा ला आ जथें, फोकट म दे देथें। अउ ओ तरफ भी हवे, ध्यान से देखे त राहेर झुंझ डहर, आप मन ला कैमरा ला जूम करके दिखात हूँ, ध्यान से देखे त इधर दिखत हवे। पता नहीं, अब एदे में हा तो देखे ला आ गे हूँ, देखे ला आ जथें त मतलब एहर नइ छतनार कथें। अब नइ छतनार हे त इसने डोहड़ी उठाए ला पड़ही। अउ ए डहर दे झुनगा नार घलोक डहर हवे कुम्हा छतनी। अउ एती एदे हरदी के पौधा हवे, तेनो डहर दे उठे हवे झंझुर झंझुर डहर। त मोर जानत भर म एतका कन पहली बार उठे हवे। संगवारी हो, अभी हमन पहुँचे हन चुरेली गाँव। अउ देख सकत ह, इहाँ के मन पानी गिरे हवे, त मछरी बर जाली खेले हवे, पकड़त हे मछरी। अउ देख सकत हा कितका पानी गिरत हवे, पार मुहई ले ऊपर नहकत हवे पानी ह। अउ संगवारी हो, एदे अरपा नंदिया म देख सकत हा कितका पूरा हवे, रात भर पानी गिरे हे ता। अउ अभी हमन खड़े हन अरपा नंदिया के ऊपर बने पुल म। ए पुल हर का बोलथे, सत्ती घाट नाम से जाने जाथे। पार मतलब बगल म पहंदा गांव हे अउ ए पार कुसुमखेड़ा गांव हवे। देख सक पूरा टापो टाप आ हवे। अउ एक जन भैया ह लकड़ी निकाल के रखे हवे, मतलब बीच म पकड़ के रखे हे, जेन ऊपर डहर ले बोहा के आथे तेला। अउ एक जन भैया हर जात हे लकड़ी ला लेहे बर। त आप मन के गांव तरफ अइसन हे, नदिया म बोहा के आथे, तेन लकड़ी ला निकाल सकनी निकाला। ए ह बहुत रिस्क वाले काम रथे, मतलब कभी भी मतलब बोहा सकत हे, लेकिन इमन नदिया टाठा के रहइया हे, त इखर आदत बन गे हवे। हमला तो डर लागथे अइसना निकलई। ए दे अभी हमन जात रहेन घर, बड़े दाई गांव ले, मतलब अखर डांड़ ले, त बीच म पड़थे कोंचरा गांव, त इहों ला ए दे पानी गिरे हे, त जाली खेले रहिन हे, अउ ए दे छोटे-छोटे दउआ मन अउ इहाँ के काका मन मछरी बीनत हे, खेले रहिन तन ला। ए दे हमन भांचा साथ गे रहेन अखरा डांड़ मछरी लेहे ला, त दाई हर ए दे झुरत हे मछरी ला। तरी म लकड़ी रखे हवे, फिर पैरा, पैरा के ऊपर म मछरी मन ला रखे हे, तहाँ फिर पैरा डाले हे, तहाँ आगी ला सिपचा हवे, ते दे झुरावत हे। त ए झुरावल ह मतलब कई दिन ले जतना रही त हो खराब नी होय, मतलब नी बिगड़े। अब अगर अइसने रख दे रबो त सर जथे, नी तो महकथे, खाए के लेक नी रहे। त आप मन के गांव तरफ अइसन हे, झुरथे कि नी झुरा मछरी ला? अउ हमर गांव के डोंगरी पहाड़ ले दे गुंगुर बरसत हवे। अइसे लगत हे फेर पानी गिरही कक लगत हवे हमर गांव डहर। एदे हमर मछरी हर झुरा गे हवे। अब एला आगी म, मतलब चूल्हा टाठा बढ़िया सेंकही दीदी, मौसी चाहे दाई हर, तहाँ एला जतन दे रबो, त मतलब एला आज नइ खाबो त दूसरे दिन खा सकत हन। मतलब बड़खा पताल, मतलब टमाटर म करके, चाहे आमा खुइला, चाहे पेहटी बुंदेला म, एहा नी बिगड़े। अउ अगर कच्चा ला जतन देथेन त ओहा बिगड़ जाथे, सर जाथे। अब एदे मेहर भांचा घर चारी चढ़ाए ला आ रहेंव, त एक दिन आप मन ला दिखा रहेंव बिसरा, त एदे एहा बन के तैयार हो गे हवे। एला जाके खेत के पार के मुहई, मतलब नाली म खेल सकत हन। अभी ठउका पानी गिरत हे, त मछरी हर चढ़त रथे, त एहा मतलब बढ़िया, एला बिसाय ला नी पड़े, एला मतलब जंगल ले, भद्रा ले, चाहे घर म लगे बांस ला काट के अइसन ही बनाथे। देख सकत ह, एदे हर तार ए सिल्वर के, मतलब एल्युमिनियम के। अउ एदे ला पहिली तो चीरे रहिन हे, ओखर बाद जेन फांस चिलपी चिलपी रहिस, तेन ला सीखून चाहे हंसिया म बढ़िया छोलिस हे। अउ एहर तेन मोहलइन के डोरा, एहा मतलब अइसे लागथे पतला हावे, लेकिन एला टोरई मुश्किल जथे। पहिली एक जात के डोरा हमर गांव देहात म उपयोग म लात रहिन हे, आप मन के गांव तरफ मिलथे कि नहीं? अउ देख सकत ह, अइसने एखर बनावट रथे। एमा मतलब घुस जाही मछरी ह, तहाँ फेर ऊपर चढ़े नी सके, तहाँ एला जइसे मछरी भागत रहिथे, जहाँ खेल देथे, तहाँ वो भीतरी डहर घुस जाथे मछरी ह। तहाँ फेर एला मतलब ला के घर के अंगना म झारथे।